कमलेश्वर महाराज की जय, श्री कमलेश्वर महाराज की जय। नमस्कार, माझं नाव पंढरी नवसो आरोलकर, भाईगोडा कोरगाव। आज आमचं होय जो धोंडाचो मांगर असा तो हळूहळू कमीत एक पिढी म्हणजे 100 वर्षाचा जाऊन गेल्ली असतली। पहिले आमचं कोलवा नसलो आणि आता त्याका आमची यथाशक्ती आम्ही करू ते आम्ही नळे घालून आज असं व्हायचं। म्हाका दिसता माझ्या बापाय सुरुवात केल्यापासून थंय आजपासून तर तशें तितक्याक आमचं हे धोंड असत आणि आमचे धोंड खूप असले। त्यामुळे 2 मेळ झाले, एक तिकडे थंय रावता, इकडं एक हाय रावता। भानगड अशी आता धोंडाचा व्रत हे कसा करतात की आमच्या जाणट्याने सांगल्याप्रमाणे 1 महिनो आधी आमचे जे धोंड नवं जातात त्यांनी शाकाहारी मग त्यांनी त्या खावप ना, ताती खावप ना, कांयच खावप ना। 1 महिनो पहिली पत्ते असतात। 1 महिनो अमावस्या झाली काय अमावस्याची पहिलो धोंड यायचं रावप आणि त्यांच्यानी सवळ्यांनी आता सवळ्यांनी म्हटलं कसा प्रत्येक सगळा खावंक मेळटा, पण जर पाणी पितलो जाल्यार आम्ही न्हावन पाणी पिवंक जाय, पुन्हा आम्ही न्हावंक जाय। जर जेवतलो जाल्यार आमी जेवून त्या न्हावंक जाय, पुन्हा आमी सवळ्यान तर रांदूंक जाय, सवळ्यान आमकां जेवंक जाय। एकामेकाक जेयता आसतना कोणीच लागांक जायना, इतक्या पथ्य आसा। आणि आमकां दिसता जाणट्यान सांगल्या प्रमाणे आमी खंय तरी भायर उतर वयतो, संडसा खंय तरी वयतो, त्या वक्तार आमकां जो दिसता की आमच्या पांयाक खंय तरी टच जाल्लो आसा दिसता जाल्यार आमी त्या गोमूत्र किंवा गाईचा शेण आमच्या पांयावर शिपडतो आणि आमी तेच पुन्हा आमी सवय जावन आपल्या भाशेन आमी घरान येतो। म्हणजे आमचो हे मठान हे येतो मठ, त्याच्यामुळे असा आमचं एक व्रत असा आणि ह्या व्रत आम्ही देवीच्या नावावर करतो आणि आम्ही त्या देवीच्या व्रतामुळे आम्ही त्या आगीन असे इंगळे काढले त्या इंगळ्यान सहज आम्ही तरण वयतो की देवीच्या नावावर आम्ही वयतो आणि देवीचो चमत्कार आसा। आज खास करून आमचे जात्रेचे नेल्याचे हार्दिक शुभेच्छा सगळ्यांक आमच्या धोंडाक। खंय तरी आयज आमकां बरें दिसलें कोरगांवन आमचे आयज पंढरी आरोलकर हेंचे आयज आमी आयज म्हाका 22 वर्सां जाली आयज धोंड जालो न्यू आमचे बाबाच्या आईन घेतले धोंड तशेंच आयज खंय तरी बरें दिसता। एक पाडवे पासून आमी शुद्ध रावता, खंय तरी एक नुस्तें ताती हे खायना आमी, कित्याक आयज आमचे खंय तरी बरें दिसता देवीक आमकां खंय तरी एक मान दिवपाचो आणि थंय उज्यातून वचपाक आमकां एक हे आसता। तशेंच आयज खंय तरी भुरगे आमचे न्यू जाल्ले आहात आणि खंय तरी भुरगे आनी वाडटले हे आमकां आशा, कित्याक देवीक आमकां खंय तरी एक पावन जाता हे आमकांय खबर। आनी खरेंच आमचे आयज खंय तरी एक जेवणाक आमचे सगळे सिस्टमॅटीक आसता जेवण। एक कोणें आतां एक शिवराक 5 दीस न्हू तशें म्हयनोभर आमचे सदीत आसता शिवराक। आणि आयज खंय तरी सगळे आमचे धोंड इतले आसात आणि तेंची देव बरें करूं। नमस्कार, श्री देव आमचं कपिल देवस्थान सगळ्यांना नमस्कार। आणि आमचं आमदाराचा पहिले आम्ही अभिनंदन करतो की ते मुद्दाम भेट दिवंक आमकां इल्ल्याबद्दल। आणि आमची गेली हळूहळू 100 वर्सां जावन गेली। म्हाका जसं 22 वर्सां जाली, त्याच्या आधी माझो बापूय धोंड आसलो, एक दोगच पहिले धोंड रावत, मागीर आस्ते आस्ते खूप जाण धोंड झाले, ग्रुप झाले, आता 2 ग्रुप झाले, पण आमचेच ते एक त्या वाटेर होता एक ह्या वाटेर होता। आणि आता आमचे हळूहळू असे 22 जाणे आम्ही धोंड रावतो। आणि आमची एकच भाईकडे मागणी आहे की आमची खूप वर्सां पहिले आमचो आमकां डान्स शो आम्ही जाते आता हे मांगर आपण नाही ठेवत, एक तर भाईन आमकां हेल्प करतो आणि आमचं एक आमकां हेल्प करून हे आमचो एक उभो करून दिवचो अशी आमची सगळ्यांची मागणी आसा। आणि तो म्हणा आणि आम्ही कितें आसा की प्रत्येक धोंडात 5 या दीस व्रत करूकच जाया। आधी असा की आम्ही 2 दीस 3 दीस रावता आसतना आता आमची कंटिन्यू रावतना आता सगळ्याक धोंडाकच तशी ऑर्डर आहे की तुम्ही 5 दीस राहा, 5 दीस देवीचा व्रत करा आणि वचीन करा। आणि इतक्या जाणट्यांची का परंपरा चललेली असते तशी आम्ही चलयतो, त्या पद्धतीने आम्ही वागतो आणि आम्ही असं सगळे व्यवस्थित ह्या सण त्याच्या नावावर आम्ही देवीच्या वयतो, देवीच्या नावावर आम्ही पुन्हा आमच्या मठात हयसर घरा प्रत्येकाच्या घरा येतो। अशी वर्षीक आमचं चालूच असता आणि तसा चालू असता देवीचो आमकां पूर्ण आशीर्वाद आसा आणि आम्ही तसाच करतलो। आमच्या घड्याप्रमाणे आम्ही व्रत करतो आणि आमचे भुरगे आणि काय पुढे वाडपाचे आसात। धोंड हे समाज असो की जसो गणपती घरात दवरले का वाडता गणपतीचा तसाच ह्या धोंडाचा धोंड त्याच्या घरात एक बापूय आसलो, बापूय त्याचो एक्सपायर जालो, पिड्ड्यार जालो, तर पुन्हा त्या घरातलो भुरगो कोणी रॉत घेता असं परंपरा चालू आसा। तशी आमची परंपरा चालू असते आणि आमकां देवीचो आशीर्वाद असल्या कारणान आमचा सगळा आसला। आयज कोरगांव येयल्लो आसा, तशेंच आमचे सगळे गांवचे म्हणजे पेडणेचे भाव तेंचे आयज सगळे आमच्या पेडण्यान नाक्या आमचे आयज कमीत कमी म्हाका दिसता 35 आयज हांव सकाळसून सगळ्याक भोंवता। आमचे धोंड आहा पळय तितले म्हणजे म्हाज्या कडसून तांकां कितें तरी म्हणजे फरावळ हांव तांकां दिता, कित्याक हे आमचे सगळे धोंड आहात ते सगळे आदले आमचे सारखे आणि तेंची आतां परंपरा तशी चालू आहा। तशे भुरगे तेंचे तयार जाल्ले आसा, भुरगे धोंड जातात, अशेंच देवाचे तेंचे सगळ्यांचे आशिर्वाद आसचो, तसोच तेंच्यांनी बरें ब्लेसिंग दिवचें। तेंची आयज मागणी आसा की हो तेंचो मांगर तो नेक्स्ट हेका येता म्हणसर तांकां हांव करून दिता म्हणून हांवें तांकां सांगलां। ही मागणी तेंची हांव फुलफील करून दितलो। तशेंच आनी एक कोरगांव तेंचे प्रॉब्लम आसले ते हांवें तांकां लायट नासली ती दिल्या तांकां। तशेंच म्हजी कामां आसतली कितें हांकां खंयसरूच हांव आमच्या पेडण्याच्या म्हाज्या भावांक खंयसरूच कमी पडोंक दिवचो ना। इतलेंच म्हजी दोन उतरां। थँक्यू।
Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.